सा, राधे राधे, सिया राम। मूं आई हूँ 4 बजे रा, हमें भी शाम री टाइम सब्जी री, तो मूं आई हूँ सब्जी लेण। देखो भाईड़ो, आपने सब्जी बताऊँ, कौन सब्जी है? आ तो है मेथी। ये हमें हेटी बेन बताऊँ आपने। धन्यवाद भाई बहन, नमस्कार। बण्या रहियो वीडियो में। देखो, आपने लोकेशन दिखाऊँ। देखो, आ तो है मेथी, ओ दातरड़ो, ये दातरड़े तो करे, मतलब एक हाथ में मारे बिलक पकड़ोड़ो है, जरा मैं लई जनी, बीच में दातरड़ो कने तो लेन बताऊँ। हमार भाईड़ा रे आवे तो बिलक मारे, झलाऊँ मारे बेटी ने पोती ने। आ है मेथी, आ मेथी मैं सब्जी करने आपने दिखाऊँ। आ मेथी, ओ है मूलो, ओ देखो, ओ है मूलो। आ सब्जी मारे घर में मारे देसी सब्जी बनावो, देसी जीमो। ओ है मोरे, देखो परा, ओ मोरे पालको, ओ मोरे पालको। ओ पालक रो पत्तो मैं एक ही तोड़ियो, बताए देखो परा, और एक कमाड़ो पालक रो, ओ पालक रो कमाड़ो, ओ पालक रो कमाड़ो, ओ मेथी रो कमाड़ो, ओ मेथी रो कमाड़ो। हाँ, ये देखो पाए पाए ऊभा है, पाए पाए ऊभी है मूली, सब पाए पाए मूली ऊभी है। और या देखो परा, कहना के हालो मूं देखाऊँ आपने, ठेठ जाए। वो देखो ऊभा हो मैं, कहूँ कि, सॉरी, कहना कहूँ, रींगणा रा झाड़ रे, नाम नी आवे बड़े। ओ, मेथी मूलो लीधा रा। अन हमें जाऊँ हूँ, देखो भाईड़ा। सोरी आवे नी, की करे लाऊं ने। भेळी आवे नी, मैं आई स्कूल हूँ, परेशान थोड़ी आई है मैं तो। तो हालो आपे जाऊँ परा मैं। ये देखो, ये तो है मारे मरसों रा झाड़ है, ये मरसों रा झाड़ है। हमें आया फूल, मरसों आई कोनी, एक आई थी मरसों करी घणी, पण पाड़ी खादी री, पाड़ी ऊपर खादी भी, जना बस मरसों में नी आवती। हमें आई है, छोटी छोटी आई है बापड़ी, ये एड़ी एड़ी छोटी छोटी मरसों आई है, हमें आवा ढुकी है, तो हमें घणी आई। हाँ, देखो भाईड़ो, आ है, ए मरसों। तो भिंडी रो झाड़ कटे है, भिंडी रो कटे झाड़ है, मारे थाने बताऊँ, हाँ। हाँ, देख लीजिए। धन्यवाद भाई बहनों, नमस्कार। बण्या रहिजो वीडियो में, हूँ आगे आगे लोकेशन आपने हैंग देखाऊँ। कौन बड़े हो, कौन बड़े हो, ओए मरसों रो, ये तो मरसों रा है। हाँ, ए है मारे रींगणो। ए देखो, आ री दातरी मारे पाए। हाँ, ले। ए, आवे। देखो, ए है रींगणो। ये सब अतरा मोटा मोटा रींगणा है। पण रींगणा आवे नी भाईड़ो। कमेंट કરીને देखावजो, काऊं करनो पड़े यो रींगणो, अतरा डिगे रींगणो झाड़ वगैरह। पण रींगणा माथे कोई एक रींगणो लागे तो ठान भी लागता आप कोई नी। जो भाईड़ो बनमाली बहुत होई, बीजा बहुत होई, जो कोई जानकारी वे के नी, तो आप मने जानकारी देजो कि भाई अतरा मोटा मोटा ए झाड़ है, अतरा मोटा मोटा, अतरा आवे तो तम मतलब गाडो परो रींगणो। हम रींगणा नी आवता, कोई फूल आया, हमें फूल आया है। देखो कोई भाई रींगणो पर लागे तो मन ठान भी फूल आवे, आवे पड़े निशा। हाँ, रींगणो आवे है नी। ए जो भाईड़ो, रींगणो कठे ही देखवा ने नी है, देखो परा। एक रींगणो नी है कठे ही, एक रींगणो नी। कनी जानकारी वे तो भाइयों बहनों, आ कोई झूठ बोले बात नी, आ सही बात है। तो आप कोई कमेंट में देखावजो कि भाई काऊं करनो, काऊं नी करनो, रींगणो रे। तो आवे तो काऊं ठा, अतरी मोटी मोटी मरसों है, ये अतरी मोटी मोटी मरसों है, काऊं ठा। खैर, एकर की तो पाड़ी खादी री भाई, पण हमें अतरी डिगी डिगी हुई है, फूल आया है, पण मरस एक नी लागे। ओ एक टीयो ओ लागो ओ। तो भाईड़ो कमेंट करी बनमाली जी, कोई भाई जो कोई जानकारी वाला हो, ओ मने सुणाजो। धन्यवाद भाई बहन, नमस्कार। लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करना जरूर। सुखी मारवाड़ी चैनल है। धन्यवाद भाई बहनों ने, नमस्कार, घणा घणा thank you. बहनों की ने देजो साथ, कमेंट करी पाछे देखाजो मरसो रो, रींगणो रो, काऊं करणो, काऊं नी करणो, केने धुओं देणो, के काऊं कोई दवा केड़ी देणी। धन्यवाद।